ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱞᱟᱦᱟᱛᱮ ᱞᱟᱥᱟᱲᱦᱮᱫ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱟᱸᱜᱟ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱞᱮᱱ ᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱤᱵᱚᱥ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚᱵᱚᱱ ᱢᱮᱱ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫᱼᱟ ᱚᱜᱚᱥᱴ 9᱾ ᱚᱜᱚᱥᱴ 9 ᱢᱮᱱ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱢᱤᱲᱤᱛᱚ ᱡᱟᱹᱛᱤᱥᱚᱝᱜᱷᱚ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱭ ᱪᱷᱟᱹᱴᱭᱟᱹᱨ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱟᱠᱟᱫ ᱵᱚᱱᱟ ᱡᱮ ᱚᱜᱚᱥᱴ 9 ᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱮᱜᱮᱛ ᱡᱟᱠᱟᱛ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱟᱦᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱮᱲᱟ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱢᱤᱫᱚᱜᱼᱟ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱨ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱨᱮᱱᱟᱝ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱥᱟᱞᱟ ᱵᱟᱪᱷᱟᱣᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱞᱟᱦᱟᱜ ᱦᱚᱨ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱵᱚᱱᱟ ᱪᱮ ᱞᱚᱦᱚᱢᱚᱜ ᱦᱚᱨ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱵᱚᱱᱟ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱹᱛᱤ ᱥᱟᱶᱛᱟ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱦᱟᱥᱟ ᱵᱷᱟᱥᱟ, ᱡᱟᱹᱛᱤ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱚᱠᱟ ᱦᱚᱨ ᱰᱟᱦᱟᱨ ᱛᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱲᱟᱢ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱜᱟᱯᱟ ᱢᱮᱭᱟᱝ ᱥᱟᱹᱨᱤ ᱜᱮᱵᱚᱱ ᱫᱩᱜ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱢᱟᱱᱣᱟ ᱞᱮᱠᱟ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱚᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱫᱤᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱤᱱ ᱫᱚ ᱵᱮᱠᱟᱨ ᱛᱮ ᱟᱞᱚᱵᱚᱱ ᱯᱟᱨᱚᱢ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜ ᱢᱟ᱾ ᱮᱱᱮᱡ ᱥᱮᱨᱮᱧ, ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱨᱚᱢᱚᱡᱽ ᱟᱨ ᱵᱟᱝᱢᱟ ᱡᱚᱢ ᱧᱩ ᱥᱚᱲᱮ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱞᱟᱵᱟᱫᱷᱤᱭᱟᱹᱣ ᱠᱟᱛᱮᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱱᱟ ᱨᱤᱥᱟᱨᱪ, ᱚᱱᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮᱵᱚᱱ ᱥᱟᱞᱟ ᱵᱟᱪᱷᱟᱣ ᱢᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱡᱚᱛᱚ ᱡᱟᱹᱛᱤ ᱠᱷᱚᱱ ᱪᱮᱫᱟᱜ ᱛᱟᱭᱚᱢ ᱟᱠᱟᱱᱟᱭ? ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤᱭᱟᱜ ᱵᱷᱟᱥᱟ ᱨᱮ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤᱭᱟᱜ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱨᱮ ᱩᱱᱟᱹᱝ ᱥᱮᱨᱢᱟ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱡᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱟᱵᱚ ᱮᱴᱟᱜ ᱫᱤᱠᱩ ᱡᱟᱹᱛᱤ ᱠᱚ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱯᱩᱱᱟᱹᱭ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩᱜ ᱨᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱤ ᱪᱷᱩᱴᱤ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱚᱣᱟ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱷᱚᱨᱚᱢ, ᱥᱟᱨᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ ᱠᱚ ᱛᱟᱵᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ ᱨᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱤ ᱪᱷᱩᱴᱤ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱵᱚ ᱦᱚᱸ ᱛᱚ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱵᱚᱱᱟ, ᱟᱨ ᱟᱠᱚ ᱦᱚᱸ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱠᱩ ᱛᱩᱞᱩᱡ ᱟᱵᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱩᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱭᱚᱢ ᱨᱮ ᱪᱮᱫᱟᱜ? ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱪᱮ ᱱᱮᱛᱟ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱪᱮ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱪᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱥᱤᱠᱠᱷᱤᱛ ᱦᱚᱲ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱪᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱠᱚᱭ ᱪᱟᱹᱠᱨᱤᱭᱟᱹ ᱦᱚᱲ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ? ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱡᱚᱛᱚ ᱞᱮᱠᱟᱱ ᱦᱚᱲ ᱛᱟᱦᱮᱱ ᱛᱩᱞᱩᱡ ᱛᱮᱦᱮᱧ CM, governor ᱞᱮᱠᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱜᱮᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱮᱱᱦᱚᱸ ᱱᱩᱭ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱡᱟᱹᱛᱤ ᱪᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱛᱮᱦᱮᱧ ᱛᱟᱭᱚᱢ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚ ᱟᱞᱳᱪᱚᱱᱟ ᱟᱨ ᱪᱚᱨᱪᱟ ᱛᱮ ᱦᱩᱭ ᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱡᱩᱫᱤ ᱟᱵᱚ ᱱᱤᱡ ᱠᱚ ᱱᱤᱡᱮ ᱵᱟᱵᱚᱱ ᱠᱩᱞᱤᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱛᱤᱥ ᱵᱚᱱ ᱠᱩᱞᱤᱜᱼᱟ? ᱛᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱫᱤᱱ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱤᱵᱚᱥ, ᱡᱮᱜᱮᱛ ᱡᱟᱠᱟᱛ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱟᱦᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚ ᱢᱤᱲᱤᱛᱚ ᱡᱟᱹᱛᱤᱥᱚᱝᱜᱷᱚ ᱟᱵᱚ ᱱᱚᱣᱟᱭ ᱪᱟᱞ ᱟᱠᱟᱣᱟᱫ ᱵᱚᱱᱟ ᱩᱱᱟᱹᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱜᱚᱱᱚᱝ ᱟᱱᱟᱝ ᱫᱤᱱ, ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱱᱚᱣᱟ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱠᱩᱞᱤᱜᱼᱟ ᱱᱤᱡ ᱠᱚ ᱱᱤᱡᱮ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱫᱤᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚ ᱟᱞᱚ ᱥᱟᱹᱜᱩᱱᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱤᱵᱚᱥ ᱯᱷᱮᱞ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱚᱥᱟᱹᱜᱩᱱ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱚᱱᱫ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱤᱵᱚᱥ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱚᱱ ᱡᱩᱢᱤᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱮᱱᱮᱡ ᱥᱮᱨᱮᱧ, ᱨᱩ ᱚᱨᱚᱝ, ᱮᱢᱟᱱ ᱛᱮᱢᱟᱱ ᱟᱹᱰᱤ ᱞᱮᱠᱟ ᱡᱟᱹᱛᱤ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱦᱟᱥᱟ ᱵᱷᱟᱥᱟ ᱨᱮᱱᱟᱝ ᱪᱚᱨᱪᱟ ᱵᱤᱪᱟᱹᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱚᱦᱚᱞ ᱵᱚᱱ ᱛᱤᱸᱜᱩ ᱨᱟᱠᱟᱵᱮᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱫᱟᱵᱟᱣ ᱫᱚᱦᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱦᱚᱸᱠᱚ ᱛᱤᱸᱜᱩ ᱨᱟᱠᱟᱵ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱨᱮ ᱠᱷᱚᱱ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱛᱩᱢᱟᱹᱞ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱥᱳᱥᱟᱞ ᱥᱟᱭᱤᱴ, ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱨᱮ ᱜᱩᱨᱞᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱨᱟᱭᱜᱚᱲ ᱡᱤᱞᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱪᱷᱚᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱠᱷᱚᱱ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ, ᱡᱮ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫᱼᱟ ᱡᱮ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱢᱤᱫᱮᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱠᱚ, ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱵᱮᱠᱟᱨ ᱡᱤᱱᱤᱥ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱝ ᱞᱟᱹᱠᱛᱤ᱾ ᱟᱨ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱤᱵᱚᱥ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱚᱫᱚᱞ ᱛᱮᱫᱚ ᱵᱤᱨᱥᱟ ᱢᱩᱱᱰᱟ ᱡᱚᱭᱚᱱᱛᱤ ᱠᱚ, ᱥᱤᱫᱩ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱢᱩᱨᱢᱩ ᱛᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱚᱭᱚᱱᱛᱤ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱵᱚᱱ ᱢᱟᱱᱟᱣᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱤᱵᱚᱥ ᱫᱚ ᱵᱮᱠᱟᱨ ᱜᱮᱭᱟ, ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚᱵᱚᱱ ᱦᱤᱱᱫᱩ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱞᱮᱠᱟᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ, ᱥᱳᱥᱟᱞ ᱥᱟᱭᱤᱴ ᱨᱮ ᱵᱷᱟᱭᱨᱟᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱥᱚᱠᱛᱤ ᱯᱨᱚᱫᱚᱨᱥᱚᱱ ᱞᱮᱠᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱡᱩᱢᱤᱫ ᱠᱚ, ᱮᱴᱟᱜ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱮᱴᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱟᱠᱚ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱠᱚᱭ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱩᱱᱟᱹᱜ ᱰᱤᱴᱮᱞᱥ ᱵᱟᱰᱟᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱩᱢᱤᱫ ᱧᱮᱞᱛᱮ ᱦᱤᱨᱠᱟᱹ ᱢᱚᱱᱮ ᱟᱠᱚ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱥᱟᱨᱥᱟᱵ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ, ᱥᱳᱥᱟᱞ ᱥᱟᱭᱤᱴ ᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱨᱮ, ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱞᱮᱠᱟᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱚ ᱥᱟᱯᱲᱟᱣᱮᱫᱼᱟ ᱟᱨ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚᱠᱚ ᱜᱩᱢᱦᱟᱨᱟ ᱵᱷᱮᱣᱱᱟᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚ ᱠᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱪᱮᱸᱜᱷᱟ ᱟᱨ ᱪᱮᱛᱱᱟ ᱛᱟᱦᱮᱱ ᱦᱩᱭ ᱟᱵᱚᱱᱟ ᱡᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱨ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ, ᱟᱵᱚ ᱚᱠᱟ ᱦᱚᱨ ᱰᱟᱦᱟᱨ ᱛᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱲᱟᱢᱟ, ᱪᱮᱫ ᱪᱮᱠᱟ ᱦᱩᱭ ᱟᱵᱚᱱᱟ, ᱚᱠᱚᱭ ᱫᱚ ᱥᱟᱹᱨᱤ ᱦᱚᱲ ᱟᱨ ᱚᱠᱚᱭ ᱫᱚ ᱮᱲᱮ ᱦᱚᱲ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱟᱵᱚ ᱵᱟᱰᱟᱭ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱛᱟᱦᱮᱱ ᱦᱩᱭ ᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱪᱮᱸᱜᱷᱟ ᱪᱮᱛᱱᱟ ᱵᱚᱱ ᱟᱹᱜᱩᱭᱟ, ᱜᱟᱯᱟ ᱢᱮᱭᱟᱝ ᱡᱮᱢᱚᱱ ᱟᱞᱚᱵᱚᱱ ᱮᱲᱮᱜ ᱢᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱠᱟᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱠᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱳᱥᱟᱞ ᱟᱨ ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱨᱮ ᱵᱷᱟᱭᱨᱟᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱨᱮ? ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱨᱟᱭᱜᱚᱲ, ᱪᱷᱚᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱠᱷᱚᱱ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱛᱮᱜᱮ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱟᱨ ᱵᱚᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱦᱚᱲᱮ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ, ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱟᱵᱚ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱨᱚᱲ ᱟᱠᱟᱜᱼᱟ, ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱩᱱᱤ ᱪᱤᱞᱤ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱠᱩ ᱠᱚ ᱦᱚᱲ ᱟᱵᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱩᱨᱩᱢ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱫᱟᱞᱟᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚᱵᱚᱱ ᱩᱨᱩᱢ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱴᱷᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱦᱟ ᱨᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱟᱨ ᱜᱟᱯᱟ ᱢᱮᱭᱟᱝ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱯᱟᱲᱟᱜ ᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱦᱚᱸ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱚᱵᱟᱵ ᱮᱢ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ ᱵᱚᱱ᱾ ᱟᱫᱚ ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱥᱟᱢ ᱜᱮᱭᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱥᱟᱭᱤᱴ ᱨᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱵᱤᱥᱥᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱨᱮ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱠᱚ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱨᱟᱭᱜᱚᱲ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱪᱷᱚᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱷᱚᱱ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱥᱮᱡ ᱥᱮᱜᱩᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱚᱱᱠᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮᱠᱤᱱ ᱞᱟᱹᱭ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱹᱰᱤ ᱥᱚᱠᱛᱚ ᱵᱷᱟᱭᱨᱟᱞ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱵᱟᱥᱛᱚᱵᱤᱠ ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱛᱤᱭᱳᱜᱟ᱾ नमस्कार, मैं रवि भगत, लैलूंगा, रायगढ़, छत्तीसगढ़ से। 2 दिन पहले मैंने एक वीडियो बना के डाला था, जिसमें विश्व आदिवासी दिवस का मैं बहिष्कार करता हूं और कई लोगों को बहिष्कार करने का निवेदन किया हूं। उस वीडियो को सोशल मीडिया में डालने के बाद कुछ हमारे आदिवासी समाज के साथी, जो कि तर्कपूर्ण बात नहीं कर पा रहे हैं, वे गाली गलौज पे उतर आ रहे हैं। मैं विश्व आदिवासी दिवस का क्यों बहिष्कार कर रहा हूं, मैंने उस वीडियो पे लगभग सबको संदेश दिया है। तो सभी से निवेदन करता हूं कि तर्कपूर्ण बात करें, गाली गलौज बात करने से अच्छा नहीं लगता। मैं रायगढ़ जिले से हूं और हमारे रायगढ़ जिले में जितने भी आदिवासी हैं, सब हिंदू हैं। उरांव समाज के कुछ लोग ईसाई धर्म को अपना चुके हैं और वे भी ईसाई धर्म अपनाने के बाद भी, क्योंकि हमारे जनजातीय और आदिवासी समाज की रीति रिवाज में इतनी अपनत्व है कि वो उन रीति रिवाजों को छोड़ नहीं पा रहे हैं। हमारे रायगढ़ जिले में गोंड़ राजा हैं। अगर जो लोग जानते हैं, वे संगीत सम्राट राजा चक्रधर सिंह के नाम से जाने जाते हैं और उनके राज में हम उनके महलों को गए हैं, भगवान शंकर के, महादेव पार्वती के और कई देवी देवताओं के उनके घर में मंदिर हैं और वे उनकी पूजा करते हैं। साथ ही साथ राजा चक्रधर सिंह का जन्म गणेश चतुर्थी के दिन हुआ था, तो उन्हीं के जन्मदिन के अवसर पर चक्रधर समारोह का आयोजन होता है। मैं इस पर कहना चाहूँगा कि जो लोग विश्व आदिवासी दिवस मनाते हैं, वे विश्व आदिवासी दिवस मनाते हैं और गांव के लोगों में ऐसे आके ढिंढोरा पिटा देते हैं कि 9 अगस्त को विश्व आदिवासी दिवस है और हमको चलना है। हमारे गांव के ग्रामीण इतने भोले भाले हैं कि आदिवासी समाज का कार्यक्रम है और कोई गाड़ी लगा दिया, कोई स्कॉर्पियो, बोलेरो खड़े कर दिया, इसलिए भीड़ करने के लिए चले जाते हैं और वो विश्व आदिवासी दिवस के मंच से हिंदू संस्कृति को गाली देते हैं। तो गांव के लोग बड़े कुंठित होकर उस कार्यक्रम से आते हैं कि हम तो सोच के कुछ और गए थे और हुआ कुछ और। आपको मैं बता दूं कि हमारे लैलूंगा रायगढ़ के क्षेत्र के सभी गांव में रामनवमी, अष्टपहरी, अखंड रामायण, नवधा रामायण के रूप में हमारे गांव के लोग सब मिलजुल के मनाते हैं और सभी के मन में हिंदू संस्कृति और प्रभु श्री रामचंद्र जी के प्रति बहुत आस्था है। उसके बाद जब ये 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के दिन लोग धोखे से लोगों को ले जाके भीड़ दिखाते हैं, इन लोगों से मैं कहना चाहूँगा कि आप गांव में आकर कहिए कि हम विश्व आदिवासी दिवस कार्यक्रम मनाने जा रहे हैं, लेकिन हमारा उद्देश्य है कि हम आदिवासी नहीं हैं, हम अलग धर्म कोड की मांग करेंगे, इसलिए आप लोग हमारे कार्यक्रम में चलिए। आपके गाड़ी में एक बैठने वाला नहीं होगा, आपके कार्यक्रम में एक जाने वाला नहीं होगा। आप धोखे से लोगों को लेके जाते हैं और कहते हैं कि हम आदिवासी को संगठित कर रहे हैं। हमारे इस क्षेत्र में आदिवासी हिंदू है या फिर ईसाई है। कुछ सालों से कुछ लोग एक नया चोचलाबाजी जो चला रहे हैं कि नहीं, हमको सरना धर्म चाहिए, हमको अद्दी धर्म चाहिए। गोंड़ समाज के लोग कह रहे हैं कि हमको गोंडी धर्म चाहिए। हो सकता है कि आप लोग इसके पीछे मंशा योजना क्या है, हम नहीं कह सकते, लेकिन आप इस बात को भली भांति समझिए कि आप लोग रायगढ़ जिले में अगर स्पष्ट करेंगे कि हम अलग धर्म कोड की मांग को लेकर कार्यक्रम कर रहे हैं या विश्व आदिवासी दिवस मना रहे हैं, तो रायगढ़ जिले में आपके साथ आने वाला एक व्यक्ति नहीं होगा। यहाँ आदिवासी समाज से बहुत बड़े संत गहिरा गुरु जी हुए हैं। हमारे गांव-गांव में उनके अनुयायी हैं। एक बार सर्व आदिवासी समाज के मंच से गहिरा गुरु जी के जन्मदिन में एक रथ यात्रा निकाली गई थी। मैंने उनसे सवाल किया था कि आप गहिरा गुरु जी के जे जन्मदिन में रथ यात्रा निकाल रहे हैं, लेकिन उसके आदर्शों को मानते हैं क्या? क्योंकि वो तो प्रभु श्री रामचंद्र जी को मानते हैं, हिंदू परंपरा को मानते हैं, और आप लोग जिस संगठन के बैनर तले ये कार्यक्रम कर रहे हैं, वो तो आप हिंदू संस्कृति और सभ्यता को नहीं मानते, तो फिर उनके जन्मदिन में ये यात्रा निकालने का क्या अर्थ है? तो उनके पास कोई जवाब नहीं था। तो एक विशेष आग्रह है कि आप लोग विश्व आदिवासी दिवस मनाते हैं, तो उस दिवस को मनाने का क्या उद्देश्य है, किस उद्देश्य के साथ लोगों का भीड़ करते हैं, ये लोगों को बताएं। साथ में मैं हमारे लैलूंगा रायगढ़ के आदिवासियों से निवेदन करूंगा कि ये लोग धोखे से लेकर हमको भीड़ में ले जाते हैं और कार्यक्रम के भीड़ का फोटो वीडियो बनाते हैं और ये विदेशों में उस फोटो वीडियो को बेचते हैं। और इनका एनजीओ चलता है, उस एनजीओ से विदेश में फंडिंग आती है, उसी फंडिंग के पैसे से हमारे स्थानीय हिंदू समाज को तोड़ने का लोग प्रयास कर रहे हैं। ऐसे भ्रम फैलाने वाले के लोगों के कार्यक्रम से बचें और ना जाएं। विश्व आदिवासी दिवस मनाने की हमको बहुत आवश्यकता नहीं है। हम यहाँ हमारे देश के आदिवासी महापुरुषों के जीवनी को मनाएं, बिरसा मुंडा जयंती मनाएं, शहीद वीर नारायण सिंह की जयंती मनाएं, हम रानी दुर्गावती की जयंती मनाएं। और हमारे यहाँ लैलूंगा में, खासकर रायगढ़ जिले में, तो महान संत गहिरा गुरु जी की जयंती मनाने के लिए हमारे पास बहुत बड़ा एक पर्व है। गहिरा गुरु जी ने इस क्षेत्र में शिक्षा का अलख जगाया, हमको जीवन का कैसा मार्ग तय करना है, किस रास्ते पे अच्छे से चलना है, ये भी हमको दिखाया। इसलिए लैलूंगा और रायगढ़ के लोग, हम गहिरा गुरु की जीवनी मनाएं, राजा चक्रधर सिंह की जयंती मनाएं। ये बाहर के लोग जो आके हमको विश्व आदिवासी दिवस के नाम पे फर्जी सम्मेलन करते हैं, इनसे बचें और इनसे दूर रहें। मैं विश्व आदिवासी दिवस का रवि भगत बहिष्कार करता हूं और साथ में निवेदन करता हूं कि ये लोग हमको गुमराह करके सम्मेलनों में ले आते हैं और हमारे नाम से लोग पैसा कमाते हैं, इनसे दूर रहें। ये लोग हमारे क्षेत्र के आदिवासी समाज को, हमारे भारत के हिंदू समाज को तोड़ने का काम करते हैं, इनसे दूर रहें और इनसे जितना हो सके बचें। हमारे देश की संस्कृति की जय हो, भारत माता की जय हो, इसके लिए कार्य करें। नमस्कार।